राज्यपाल रमेन डेका ह भिलाई आईआईटी म संस्कृति भाषा केंद्र के करिन उद्घाटन। किहिन कि एखर से छात्र मन ला देश के परंपरा के होही जानकारी। राज्यपाल रमेन डेका ह आज भिलाई के आईआईटी म भाषा संस्कृति के नवा इकाई के शुभारंभ करिन। ए मौका में राज्यपाल ह किहिन कि आईआईटी जैसे विज्ञान विषय से संबंधित शोधपूर्ण बड़े संस्थान में यदि भाषा और संस्कृति के केंद्र के उद्घाटन होवत हे, तो एखर से विज्ञान पढ़ने वाला विद्यार्थी मन ल देश के परंपरा, संस्कृति और भाषा के महत्व के बारे में भी जाने के मौका मिलथे। संगे संग उनकर अध्ययन ला एक दार्शनिक दृष्टिकोण भी दे जा सकत हे, जेखर से ओमन मन अपन देश के विरासत के ऊपर गर्व कर सकें। राज्यपाल ह उम्मीद जताइन कि भिलाई के आईआईटी म भाषा और संस्कृति के शाखा खुले से यहाँ के विद्यार्थी मन न केवल छत्तीसगढ़ और भारत के परंपरा से परिचित होही, बल्कि देश और दुनिया की विरासत के बारे में भी जानकारी इकट्ठा करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।